आज कसेना तेलुगु आयकणो आपण वाळसे केलाय, फेर रिपीट करेर अवसरम छेनी। 76 आंगे आपण एक सरपंच छे ये राष्ट्रमा, तेलंगाणामा, एक एमपीटीसी छे, एक एमएलए छे, एक एमपी छे। रिजर्वेशन आये जेर पच्च आपण सरपंचलु वे, एमपीटीसीलु वे, एमएलएलु वे। रिजर्वेशन आये जेर पच्च ओर आंगे मंडलमेन तालुकान एक एम्प्लॉई छे आपणो। आज प्रति घरेमा नौकरी कररेच कतो रिजर्वेशन वलना। वो रिजर्वेशन, भाई ब्यासो, नेक्स्ट जूपल्ली कृष्णाराव सार वाते करच है, मार पच्च ऊज वाते करच है, ओती मीटिंग वेदाच। आज घरेने जना उत्तरम लखणो कतो लखेवाळे होते ते कोनी आपण कने। आज प्रत्येक घरेमा आपण सुचार साधवरेच। साधवेन कारण रिजर्वेशन। वो रिजर्वेशन देणो कर केताणी काची ख्वाडीन बाटी भांजरेताणी ईद रवींद्र नायक कत ब्याटो छे। आपण सरी गरीब टांडुमा हैदराबाद।